कायद अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे दो भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है, वो मेरी तकलीफ है। सलाम सलाम, अज़ीम पीउ जी अज़ीम न्याणी, तोखे सलाम। शहीद जमहूरियत अॻूणी वज़ीर आज़म शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 डिसंबर यौम शहादत जे मौक़े ते ख़िराज तहसीन पेश करियूं था ऐं PP chairman Bilawal Bhutto Zardari, सदर आसिफ अली ज़रदारी, मोहतरमा फरियाल टालपुर, senator Syed Kazim Ali Shah Lakyari, MNA Syed Javed Ali Shah Jilani, MNA Syed Fazal Ali Shah Jilani, MPA Naeem Ahmed Kharal, MPA barrister Shiraz Shaukat Rajpar, ज़िले सदर नवाब वसाण ऐं जनरल सेक्रेटरी एडवोकेट एजाज़ अहमद खोड़ो खे शहीद बेनज़ीर भुट्टो जे नक्शे क़दम ते हलंदे अवाम जी ख़िदमत करण ते सलाम पेश करियूं था। पारां Gada Hussain Sahito, PP general secretary तालको सोबोदेरो। कायद अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे दो भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है, वो मेरी तकलीफ है। सलाम सलाम, अज़ीम पीउ जी अज़ीम न्याणी, तोखे सलाम।